देवे दिदेला वचनना अनुसार हुयेलू लडकू। अब्राहम अन सारायन कनान देशम आईन 10 वरस हुई गया था, पण तरी बी हिवन हाक्या तक लडका बच्ची हुई कोनी रह्या था। करीन अब्राहमनी बाई साराय अब्राहमन बोल्यू, देवे मन लडका बच्ची कोनी दिदा, अन म हाक्या घणी गल्डी हुवाना पायती मन लडका बच्ची हुनारा कोनी। करीन हाक्या तू मारी नौकरनी हाजिरा हाना केड़ यहाँ करील, हाना वास्तर क यो मारा वास्तर एक लडकान जलम देशेन। फेरी अब्राहमे हाजिराती यहाँ करी लिदो। हाजिरा कंती अब्राहमन एक लडकू हुयो, अन हे हिनू नाम इस्माएल मेल्यो। पण सारान हाजिरानो राग आवान लाग्यो। इस्माएल 13 वरसनो हुयेना बाद देवे आजून अब्राहमन बोल्यू, म सबनती शक्तिशाली देव छु, म तारेती करार करीस। फेरी अब्राहम उंदाबाक जमीन पर पड़ीन पग पड़्यो। अन देवे अब्राहमन आम बी बोल्यू क, तू हरेक जातूनो बा हुईस। म तुन अन तारा लडकान कनान देश दीस, अन म हिवनो हमेशानो देव रहीस। पण तू तारा घराना मना हरेक आदमीनो खतना करजेन। तारी बाई सारायन एक लडकू हुशेन, योच खर्रो वारस हुशेन, हिनू नाम इसहाक मेलजेन। म हिना केड़ मारो करार करीस, अन हिनी एक मोठी जात बनाईस। म इस्माएलनी बी एक मोठी जात बनाईस, पण मारो करार इसहाक केड़ रहशेन। फेरी देवे अब्राहमनु नाम बदलाईन अब्राहम मेल्यू, जिनो अर्थ छ घणावनो बा। देवे सारानु बी नाम बदलाईन सारा मेल्यू, जिनो अर्थ छ पहिली आया। यो दन अब्राहमे हिना घराना मना सबन आदमीनो खतना कर्यो। लगभग 1 वरसना बाद जद अब्राहम 100 वरसनो थो अन सारा 90 वरसनी थी, तद साराये अब्राहमना लडकान जलम दिदो। अन हिवे देवना बोलेला वानी हिनू नाम इसहाक मेल्यू। अन जद इसहाक जवान हुयो, तो देवे आम बोलीन अब्राहमना विश्वासनी परीक्षा लिदी, क तारा एकलतीना एक लडकान ल अन हिन माराना वास्तर बलीना बदलाम मारी डाल। अजून अब्राहमे देवनी वात मानी अन हिना लडकानी बली देवाना वास्तर यो तयार हुई गयो। जद अब्राहम अन इसहाक बली देवानी ठिकाणाडी जाऊ कर्या, तद इसहाके विचार्यू, ओ बा, हमारा कन बलीना वास्तर लाकडा तो छ, पण बली करानू मेंढरू क्या छ? अब्राहमे बोल्यू, ओ मारा लडका, देव बली देवाना वास्तर मेंढरानो बंदोबस्त करशेन। फेरी जद यो बली देवानी ठिकाण पर पोच्या, तद अब्राहमे इसहाकन भांदीन वेदी पर सुवाडी दिदो। यो हिना लडकान मारने वालोच थो, पण यतराम देवे बोल्यू, थामी जा, लडकान मार नको, किमक हाक्या मन मालूम पडी गयू क तू मारेती डरच, हाना वास्तर क तू हे तारा एकलतीना एक लडकान बी मारेती बचावानी कोशिश करी कोनी। फेरी कन्नच अब्राहमे एक एडक्यान झाडम गुतायलो देख्यो। देवे यो एडक्यान इसहाकना वाटणीनो दिदो थो। अन फेरी अब्राहमे यो एडक्यानी खुशीती बली दिदी। तद देवे अब्राहमन बोल्यू, तू मारा वास्तर सबन काई देवान तयार हुयो, हाँ तके क तारा एकलतीना एक लडकान बी, करीन म तुन आशीर्वाद देऊ क तारो वंसो आभाळ मना तारावती बी जास्त हुशेन। हाना वास्तर क तू हे मारी आज्ञानु पालन कर्यू, करीन म तारा परिवारना पायती पृथ्वी परनी सबन जातून आशीर्वाद दीस।